तो चलो आज करते हैं 36 साइज ब्लाउज के कटिंग। तो संगवारी हो, सुबह के शुरुआत होवत हे, अभी ला बहला फुसला के तितली फुंदरी दिखा के रोटी और चाय खिलाए से। तो एला ना मैं ये दे चिड़िया उड़त हे, फूल फाल हे, ऐसे कर करके बहला के खिलाए हों रोटी। ओखर बाद खाना वाना बना के मैं आ गे रहें सीधा ब्लाउज के कटिंग करे बर। तो आज मैं बनात हूँ 36 साइज के ना कटोरी वाले ब्लाउज। तो फरमा उरमा कटिंग रहिथे, तो ओकरे साथ में बस कटिंग करना रहिथे संगवारी हो। तो ये बस थोड़ा से नाप वाप के मैं कटिंग करे बर भिड़ गे हूँ। और एकर बॉर्डर में ना एकदम खूबसूरत से डिजाइन रहिस हे, तो मैं सोचे पाइपिंग ला कॉन्ट्रास्ट में रखबो, तो साड़ी के कपड़ा निकाले हूँ पाइपिंग के लिए। और इधर देखो, अभी गोल गोल घूमत रहिस आंगन में पूरा। मैं बोले, "काबर घूमत हस ऐसे करके?" तो ये तितली के वजह से वो पकड़े बर बचपन ले एंजॉय करत रहिस। तो मैं भी खाना वाना खा के सीधा लग गे रहें एकर सिलाई करे बर। तो मैं अपन काम करत हूँ, एती लइका मन भी अपन काम करत हे, मतलब होमवर्क। और जो कल सिले रहेन डिजाइन वाले ब्लाउज, मतलब स्लीव्स, ओला चलो आज आप मन ला शो ऑफ करात हूँ। तो मोला तो बहुत खूबसूरत लगत हे, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे। चलो दिखात हूँ आप मन ला। और यश से मैं ना कुछ कुछ बात करत रहे हवा। तो ये देखो, ये हरे कुछ ऐसे डिजाइन बने हे, कैमरा की वजह से थोड़े से धुंधला आथे, कभी बताहूँ आप मन ला। तो मिलथन नया ब्लॉग में, जय जोहार।